नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे हैं भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता देखिए, खेसारी लाल के फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि 2 दिन से सिनेमा घर में हाउसफुल चल रहा बा। तीसरा दिन जो कि आज सिनेमा घर में चल रहा बा। तो देखे के बाद कि तीसरा दिन भी जी कि हाउसफुल चल रहा बा कि ना। आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर था हाजिर हम। आप लोग कितना जानकारी बता देखिए। 2 दिन से सिनेमा घर में हाउसफुल चल रहा है, जो कि आप लोग फोटो स्क्रीन पर देख सकते बानी। तो कि सिनेमा हॉल के ही फोटो बा, तो कि हाउसफुल लिखल बा मानी सभी सिनेमा घर में दूसरा दिन भी जो कि हाउसफुल है। दरअसल लोग देखे खाते इतना उचित बानी खेसारी लाल की फिल्म, जो कि मेहंदी लगा करना 3 के बाद इतना दिन 8-9 महीना बाद आयल बा। खेसारी लाल की फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि बहुत ही महंगा बजट के बा। तो दरअसल लोग देखे खातिर बहुत ही उचित बानी। 2 दिन से तो सिनेमा घर में हाउसफुल चलल बा, अब तीसरा दिन देखे के बा कि हाउसफुल चली कि ना चली। आप लोग के बीच में रिपोर्ट ले कहा जाए तो आप लोग इतना मालूम रखें कि दूसरा दिन तक भी हाउसफुल चलल बा फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे। अब तीसरा दिन के देखे के बा। तो आप लोग अगर देख ले वाली दुल्हन वही जो पिया मन भावे फिल्म, तो नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग खेसारी यादव जी की फिल्म लंदन में शूटिंग वाला आप लोग के देखे में कैसे लगा। अगर ना देख ले वानी तो आप लोग भी जाए निधि सिनेमा घर में देखी और देख कर नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग के देखे में कैसे लगल और इस रिपोर्ट के बारे में क्या राय बा, क्या विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।